छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ महतारी, जय छत्तीसगढ़ महतारी। होथे भइया मिथलेश, इमली के झाड़ म भूत परेत रहिथे। अरे नइ होवय माँ, भूत प्रेत कुछु नइ होवय। होथे भइया, बोइर के झाड़ म घलो होथे। अरे भूत परेत होथे। तहूँ फालतू बात करत हस कमला, ये सब अंधविश्वास हे। होथे मिथलेश भइया, नहीं त हमर मन के अइसन दुर्गति काबर होतिस? धरती अउ आकाश दूनों रूठ गे हे। ठाकुर के करजा दिन दूना बढ़त जात हे, न मूल दे बर पइसा हे, न सूद दे बर। बाबू चिंता के मारे खाए पिए सब छोड़ दे हे, बस टकटकी लगाए आसमान ला देखत रहिथे। परेशान झन हो कमला, सब ठीक हो जाही। का ठीक हो जाही? कब ठीक हो जाही अउ कइसे ठीक हो जाही? आखिर सबके हालत त अपन जइसे हे, सबो त करजा में डूबे हे। सही बात हे बेटा, अइसे लगथे हमर मयारू छत्तीसगढ़ ऊपर काखरो नजर लग गे हे। सबो झन दुखी हे, सिवाय वो रोगहा ठाकुर के। हमर सिधाई के, हमर भोलापन के फायदा उठावत हे वो हा। रकम रकम के अनित करथे। अइसन चलत रही त परलय आ जाही। देखत रहू तुमन, ये गांव म एक दिन परलय आही। जल्दी आ जाए काकी। फेर जी छोटा झन कर बेटी, मोला पूरा भरोसा हे, हमर छत्तीसगढ़ महतारी एक दिन सब ठीक कर देही। चला, खाना खा ले, मिथलेश घलो तोर संग खा लेही। नहीं काकी, नहाए बर तरिया जात हूँ।